नमस्कार। हमरा नाम अतुल आदित्य होले और अपने लोगन देख रहलथिन हैं मगध बेला। मगध बेला के तमाम श्रोता सबन को हमरा तरफ से नमस्कार हन। और आज एक टिप्पणी अलन है दिल्ली हाई कोर्ट के तरफ से। दिल्ली हाई कोर्ट ने जो केंद्र सरकार है ओकरा ऊपर एक टिप्पणी कल के किया है कि जो राज्य में स्थिति है वो इमरजेंसी जैसन स्थिति बन गेले है और केंद्र सरकार एकरा पर कोई ध्यान न दे रहे है। आए जो ऑक्सीजन के कमी हो गेले है एकरा बारे में एक याचिका अइले हल दिल्ली हाई कोर्ट में, और वो याचिका के ऊपर टिप्पणी करते हुए हाई कोर्ट कहलथिन कि आज जो है दिल्ली में या पूरे देश में जो है लोगों के जीवन के कौनो वैल्यू न रह गेले है। सरकार जो है लोगों को मरने के लिए छोड़ रहा है, ऐसा दिल्ली हाई कोर्ट के जज लोगन ने कहलथिन है कि जो भी स्थिति है आज देश में केंद्र सरकार इसके प्रति जवाबदेह नहीं है, न हथिन, और केंद्र सरकार के जवाबदेह होवे के चाही कि ताकि लोगों के ज़िंदगी बचावल जा सके। एक खबर और है कि जे भारत में ऑक्सीजन के इतना बड़ा कमी हो गए है, इतना बड़ा कमी हो गए है कि लोग ऑक्सीजन के बिना जान जा रहे लोगन के। और भारत सरकार जो है विदेश में ऑक्सीजन के सप्लाई कर रहे है और ऑक्सीजन बेच रहा है। और ओकरा साथ साथ ही भी है कि जो इंडस्ट्री है, जो बड़ा बड़ा कल कारखाना है जहाँ ऑक्सीजन के जरूरत है, तो सरकार वहाँ ऑक्सीजन दे रहे है जबकि हॉस्पिटल में नहीं दे रहे है। और जेकरा चलते ई स्थिति होलै कि लोग मर रहलथिन है, बहुत सारा लोग मर रहलथिन है ऑक्सीजन के कमी से। यही में एक हम मुंबई के खबर सुनाब हिलन अपने के कि अपने लोगन को पता होते कि मुंबई में एक शहनवाज नाम के एक मुस्लिम युवक हथिन। देश में तो भाई हिंदू मुस्लिम बहुत चला, इसलिए हम थोड़ा कम्युनिटी के बारे में भी अपने के बतावल हन कि मुस्लिम युवक हथिन, यंग हैं बेचारा। और वो जो हथिन कि अखनी देश में ऑक्सीजन मैन के नाम से जानल जा रहा हथिन। वो अपना 22 लाख के गाड़ी बेच दिलथिन और बेच के सारा पैसा के ऑक्सीजन सिलेंडर खरीद के जो भी ज़रूरतमंद लोग है हथिन उनका ऑक्सीजन पहुंचा रहा हथिन है। और जो लोग सक्षम न है ऑक्सीजन लेवे में तो वो उनका के फ़ोन कराथिन, जिनका के हॉस्पिटल में न मिल रहे है, सरकारी मदद कोई न मिल रहे है, तो वो शहनवाज के फ़ोन कराथिन। और शहनवाज जो है वो फोन अला पर लोगों के ऑक्सीजन पहुँचाते हथिन। और जेकरा कारण है कि लोगों के बहुत सारे लोगों की ज़िंदगी बचले है। अभी तक अनुमान है कि 4000 लोग के वो ज़िंदगी बचा चुकल थिन है ऑक्सीजन सप्लाई करके। तो देश के ऐसन ऐसन योद्धा, ऐसन ऐसन जो महापुरुष कहथिन अखनी के समय में जो जे लोग मौत से जूझ रहे, ओकरा ऑक्सीजन के कमी से जूझ रहे, ओकरा ऑक्सीजन मिल रहे, तो ओकरा लागी अगर कोई भगवान है तो शहनवाज जैसन लोग भगवान हथिन जो मदद कर रहा हथिन। तो हम चाह हलन कि जितना भी मगही के श्रोता सब हथिन, दर्शक सब हथिन, उनका भी ऐसन लोगन के बारे में जानकारी होना चाहिए। और वो लोग भी जानथिन कि देश में, समाज में हिंदू मुस्लिम करे से कुछ ना हुआ है। कारण कि देश में केवल हिंदू मुस्लिम कर कर के हम विवाद उत्पन्न कर सकहिले, लड़ाई झगड़ा लगा सकहिले, एक दूसरे में वैमनस्य उत्पन्न कर सकहिले, लेकिन जो मानवता है, मानवता के जो गुण होवा है वो कोई भी जात और धर्म में न होवा है, वो इंसान के अंदर होवा है और इंसानियत होवा है। तो वो जो शहनवाज हथिन पूरे देश में जहाँ भी कोई के जरूरत पड़ रहा है, ऐसे तो वो महाराष्ट्र में भी काम कर रहा हथिन, लेकिन अगर कोई जरूरत पड़ती तो दूसरे जगह भी वो ऑक्सीजन देवेला तैयार हथिन। तीसरा खबर बाढ़ के है, बाढ़ एनटीपीसी से। बाढ़ एनटीपीसी के लगभग मान के चलो जैसन कि खबर आ रहे है 100 लोग जो है कोरोना पॉजिटिव हथिन, जेकरा में से 3-4 तो अधिकारी हैं, उनके बड़े बड़े लेवल के अधिकारी हथिन, उनका भी कोरोना हो गए है। 40 गो कर्मचारी हथिन, कर्मचारी के परिवार वाला लोग हथिन। तो इस सब मिला के लगभग 100 लोग जो हथिन कोरोना पॉजिटिव हो गए। इनका सबके इलाज एनटीपीसी में जे अस्पताल है वही अस्पताल में हो रहले है, लेकिन वहाँ से भी कहल जा रहले है कि ऑक्सीजन के बड़ी कमी है, दवा के कमी है, जेकर खातिर जो बढ़िया इलाज हो सके ओकरा खातिर ई लोग चाह रहे हैं। जो वहाँ पर जो लोग हथिन चाह रहलथिन कि इनका सबके पटना में एडमिट करवावल जाए कहीं पर, लेकिन सरकार एकरा पर कोई ध्यान न दे रहले है। अब एकर कारण ई होते कि वहाँ से रोजे 5000 मेगावाट बिजली जो है बिहार के मिला है। तो अगर वहाँ के कर्मचारी सब प्रभावित होलथिन, कर्मचारी सब कोरोना पॉजिटिव हो गेलथिन, तो कितना बड़ा लेवल पर बिजली प्रभावित होते जेकर अंदाज लगा लेथिन बिहार में बिजली व्यवस्था के की हाल हो जते। इसलिए सरकारों के चाह हलै कि प्राथमिकता के आधार पर ओकरा चीज़ को सबसे महत्वपूर्ण मान के आ ओकरा पहले इलाज के व्यवस्था कइल जाते हल, लेकिन सरकार ऐसा कुछ भी कर न रहे है और वहाँ भी लोग मरने के लिए छोड़ देवल गेले है। वहाँ पर भी लोगों की जो हालत है बहुत बुरा है और इसी तरह की स्थिति और भी जगह पर है। तो जैसन जैसन समाचार प्राप्त होते अपने सबके बतैते जीवन। चैनल के देखते रहथिन, लाइक करथिन, सब्सक्राइब करथिन। नमस्कार।